तुब्बा बादशाह इलाका जा इलाका फतह तो करे हज़ारन जो लश्कर सहारा किताबन में जे तो 1,30,000 सवार ऐं 1,15,000 पैदल माण्हू ने उन जे लश्कर में आ ऐं 10,000 के करीब हकीम तबीब आलिम सगोरा उन जे लश्कर में मौजूद आ जे इलाके में वने पियो पहिरियां उन इलाके में ज़िक्र जी महफ़िल तो कराए ज़िक्र जी महफ़िल कराइण खां पोइ उन इलाके के फतह पियो करे सफ़र कंदे कंदे जॾहिं अची मदीने पाक में पहुतो जॾहिं उते क़याम कई उन जे लश्कर में 400 जे करीब अहिड़ा आलिम अहिड़ा बुज़ुर्ग अहिड़ा जय्यद आलिम मौजूद आ उन्हनि चयो ए असद हुमैरी तुब्बा बादशाह असां इन जगह ते क़याम कंदासीं असां पंहिंजी ज़िंदगी हाणे इन जगह ते गुज़ारींदासीं बादशाह पुछण लॻो छाजे करे उहे आलिम सगुरा चवण लॻा असां किताबनि में पढ़ियो आहे इन जगह ते अन क़रीब आख़िरी ज़मान पैगंबर हिजरत करण वारो आहे उन जो वक़्तु क़रीब आहे इंशाअल्लाह असां उन जे वक़्त खे पहुचंदासीं जे उन जे वक़्त खे न पहुची सघियासीं त असांजी औलाद महबूब मुस्तफा जी गुलामी असद हुमैरी बादशाह जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी उन जे दिलि में इश्क़ रसूल पैदा थी मोहब्बत रसूल पैदा थी उन वक़्त उन टाइम असद हुमैरी तुब्बा बादशाह 400 जे घर 400 घर तामीर कराया मदीने पाक में अञा मदीनो न हो मदीनो यसरत हो नखलिस्तान हो बरबयाबान इलाइको हो उन बरबयाबान इलाइके में उन बादशाह 400 घर तामीर कराया ऐं हिकिड़ो घर खास मोहम्मद मुस्तफा अहमद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ तामीर कराई ऐं कासिद खे चई त ख़त लिख कासिद ख़त तो लिखे ऐं वो ख़त लिखी करे उन 400 आलिमनि मां जेको वॾे में वॾो आलिम हो उनखे उहो ख़त उन जे हथ में समाए करे चवण लॻो हीउ ख़त मुंहिंजी अमानत आहे अगरि महबूब मुंहिंजे ज़माने में आयो त मां पाण मिलंदोमांसि अगरि मुंहिंजे ज़माने में न आयो हीउ मुंहिंजो ख़त नसर दर नसर हे तोखे महबूब मुस्तफा ते मुंहिंजो ख़त हीउ मुंहिंजो पैगाम पहुचाइणो उन ख़त में छा लिखियो असद हुमैरी बादशाह असद हुमैरी उन ख़त जे अंदरि लिखे थो ओ मुंहिंजा महबूब पैगंबर मां अवां जे मथां ईमान थो आया मुंहिंजा महबूब पैगंबर अगरि मुंहिंजे ज़माने में अवां आयो मां अवां जी ग़ुलामी कंदुमि मां पंहिंजी बादशाहत बि अवां जे हवाले कंदुमि ओ मुंहिंजा महबूब अगरि मुंहिंजे ज़माने में अवां न अची सघियो ओ मुंहिंजा महबूब जॾहिं ही मुंहिंजो ख़त अवां ताईं पहुचे हे तव्हांजो ग़ुलाम असद हुमैरी बादशाह मुंहिंजा महबूब तव्हांखे गुज़ारिश थो करे क़यामत जे ॾियारे मूंखे पंहिंजे ग़ुलामनि में शुमार फरमाइजो सुभान अल्लाह इन ते हाजी अल्लाह मौलूद बि चयो अरबीअ खां तुब्बा नाले हाकिम हूंदे हीअं पियो चाहे मुंहिंजे हूंदे जे पैदा थी वियो आउं वज़ीर पोइ थींदुसि मुंहिंजो महबूब आयो न आहे मुंहिंजे महबूब जे शान शौकत जा तराना गूंजन पिया अमर इब्न फारिस अरबी जो हिकिड़ो वॾो शाइर आहे दिल में ख़्याल कई हर को महबूब जो शान तो बयान करे मां भी महबूब जो शान बयान कया अमर इब्न फारिस महबूब जे शान में लिखण लाइ काग़ज़ तो खणी कलम तो कढे जॾहिं लिखण तो शुरू करे हिकिड़ो अल्लाह वारो अची करे क़ुरान मुक़द्दस जो नुस्ख़ो खणी करे अमर इब्न फारिस जे हवाले थो करे ओ अमर इब्न फारिस अगरि महबूब जो शान तो बयान करे पहिरियों क़ुरान मुक़द्दस जो मुतालो कर पोइ महबूब जो शान बयान कर जॾहिं अमर इब्न फारिस क़ुरान मुक़द्दस जो मुतालो कयो जॾहिं क़ुरान मुक़द्दस जी तिलावत कई जॾहिं क़ुरान मुक़द्दस खे पढ़ी पूरो कई त काग़ज़ कलम खीसे में विझे काग़ज़ ऐं कलम खणी करे खीसे में विझे पुछण वारे पुछा कई ओ अमर इब्न फारिस तोखे छा थी वियो अॻ में त महबूब जो शान बयान करण जे लाइ महबूब जो शान लिखण जे लाइ काग़ज़ कलम खणी हुई हाणे उहा काग़ज़ कलम खीसे में छो गई अमर इब्न फारिस तो चवे आला कुल्ल मदहिन फिन नबी मुक़स्सरा व इन बलगल मुस्नी अलैहि व अक़सरा इज़ल्लाहु असना बिल्लज़ी हुवा अहलुहु अलैहि फमा मिक़दार मा यमदहुल वरा व अला तफन्नुन वासिफिहि वस्फिहि यफना ज़मान अलैहि व फीहि मा lam यूसफ
मुझे महबूबा जो शान तो बयान करे, वली भी मुझे महबूबा जो शान बयान करें, नबी भी मुझे महबूबा जो शान बयान करें, नेक साले इंसान भी मुझे महबूबा जो शान बयान करें। माँ भी सोचे महबूबा जो शान बयान गया, महबूबा जो शान में चंद अशार लिखा, जरे माँ कुरान मुकद्दस जो मुताले करो, जरे माँ कुरान मुकद्दस के खोले करे, जरे माँ कुरान मुकद्दस की तिलावत करी, माँ निशान सईद अल्लाह अपने महबूबा जो जिक्र कुरान जे सफे सफे दे बयान फरमाए चलियो। मुझे महबूबा जो शान कुरान जे सफे सफे ते मौजूद है। अमर इब्न फारिस तो चले जरे मां कुरान मुकद्दस जो मुतालो कयो, निशान जो सही महबूबा जे चेहरे जो जिक्र कुरान में, महबूबा जे सीने जो जिक्र कुरान में, महबूबा जे जुल्फन जो जिक्र कुरान में, महबूबा मक्के में याद तज़किरो कुरान करे, महबूबा मदीने में याद तज़किरो कुरान करे, महबूबा जंग बदर में याद तज़किरो कुरान करे, महबूबा जंग उहद में याद तज़किरो कुरान करे,